श्री झूलेलाल सतनाम साखी सिंधी समाचार राजस्थान में तव्हांजो स्वागत है। दोस्तों ये वीडियो थियण वारो अथव तव्हांजे लाइ करे एक प्रकार सां ख़ुशख़बरी। जी हाँ दोस्तों, ख़ुशख़बरी सिंधी रिश्तनि जो खजानो। जी हाँ दोस्तों, सिंधी रिश्तनि जो खजानो इन लाइ करे आहे कि जीअं कि असां पहिरीं बि हिकिड़ी वीडियो लॻाईसीं सिंधी रिश्तो का खजाना, तंहिंमें इलाही माण्हू लाभान्वित थिया ऐं पंहिंजे न्याणी लाइ करे, पंहिंजे छोकिरे लाइ करे घर वर ॻोल्हिया अथनि। तो दोस्तों ये ॿी असां वीडियो तव्हांजे समक्ष असां पेश करूं पिया। इन अंदरि कुछ विशेष जानकारी असां तव्हांखे इन ग्रुप के बारे में ॿुधाईंदासीं कि आखिर ही लाइफ पार्टनर ग्रुप आहे छा। दोस्तों इहो लाइफ पार्टनर ग्रुप ॾाढो ई सहज सरल ऐं हिकिड़ो सुहिणो सुठो ग्रुप आहे, जंहिंजे माध्यम सां तव्हां पंहिंजे छोकिरनि लाइ करे न्याणियूं था ॻोल्हे सघो ऐं पंहिंजी न्याणियुनि लाइ करे तव्हां सुठा घर वर ॻोल्हे था सघो ऐं ॾाढी आसानी सां तव्हांखे दर बदर भटकण जी ज़रूरत कान्हे। ये घर वेठे तव्हांखे घर ॻोल्हे ॾींदा। जी हाँ दोस्तों, ऐं उहो बि बिल्कुलु क्षणिक मात्र शुल्क। इन कम जेकी लाइफ पार्टनर ग्रुप आहे, इन ॿ तरीक़े जा ग्रुप ठाहे रखिया आहिनि। हिकिड़ो VIP ग्रुप जंहिंजो शुल्क आहे मात्र 1100 रुपया। जी हाँ दोस्तों, जेको असां ॿुधायूं पिया उहो ई तव्हांजो चार्ज लॻंदो, हुन खां न को घटि न को हुन खां मथे। त जेको VIP ग्रुप इन्हनि ठाहियो आहे उनजो चार्ज आहे 1100 रुपया ऐं तव्हांखे को घर वर सुठो खपे, जाम सुठो, तो उन लाइ करे हिननि हिकिड़ो सेकेंड ऑप्शन रखियो आहे सुपर VIP ग्रुप। उनजो शुल्क भी मात्र 2100 रुपया अथव, मात्र 2100 रुपया, जेको हर नंढे खां नंढो माण्हू एफोर्ड्स करे थो सघे ऐं वॾे खां वॾो माण्हू हुनखे एफोर्ड करे थो सघे। त दोस्तों ये बिल्कुलु नॉमिनेट चार्ज जे अंदरि इन ग्रुप जे अंदरि तव्हां पंहिंजो रजिस्ट्रेशन कराए, जेके न्याणियुनि जी ज़रूरत आहे, नूंहंरुनि जी ज़रूरत आहे, उहे पाण तव्हां ॻोल्हे था सघो ऐं जेके छोकिरनि जी ज़रूरत आहे उहो तव्हां ॻोल्हे था सघो। अर्थात छोकिरो ऐं छोकिरी ॿिन्हिनि जे रिश्तनि जो खजानो आहे। पर चवंदा आहिनि न कि केरु तव्हांजे लाइ करे को घर वर छो ॻोल्हींदो, को घर तर छो ॻोल्हींदो, आख़िर कुझु त उन्हनि खे रजिस्ट्रेशन शुल्क इत्यादि त ॾियणो पवंदो आहे न। त उन लाइ करे असां असांजे चैनल जे माध्यम सां इहो ई दावो कंदासीं कि राजस्थान जे अंदरि नंबर 1 ते अथव लाइफ पार्टनर ग्रुप, जंहिंजी रेट ॾाढी ई किफ़ायती अथव, क्षणिक मात्र रेट, जेके चवंदा आहिनि न कुझु बि कान्हे रेट। 1100 VIP ग्रुप ऐं 2100 सुपर VIP ग्रुप। ऐं दोस्तों इन वीडियो अंदरि असां तव्हांखे 2 मोबाइल नंबर था ॾेखारूं स्क्रीन ते। इन्हनि ॿिन्हिनि मोबाइल नंबर जे इन्हनि ॿिन्हिनि मोबाइल नंबर ते तव्हां संपर्क करे था सघो ऐं पंहिंजी तव्हांखे छोकिरी दरकार आहे या छोकिरी दरकार आहे, तव्हां हिन ग्रुप सां संपर्क करे था सघो ऐं पंहिंजो रजिस्ट्रेशन कराए सुठे मां सुठो घर तव्हां ॻोल्हे था सघो। ही तव्हांखे सॼा घर सजेक्ट कंदा बाक़ाइदा। ऐं ॿी ॻाल्हि दोस्तों, सोच तव्हांजी सम्झ पंहिंजी, तव्हां पंहिंजे बुद्धि विवेक सां कमु कंदा। को बि रिश्तो करण खां पहिरीं तव्हां आराम सां जांच पड़ताल करो, तंहिंमें तव्हांखे इहो लाइफ पार्टनर ग्रुप आहिनि जंहिंजी प्रमुख जेकी चवंदा आहिनि न जेकी संभालण वारी आहे उहा श्रीमती मोनिया जी अथव। जी हा, मोनिया नालो अथव, जेकी ख़ुदि प्रोपराइटर आहिनि। ऐं पेमेंट लाइ करे असां तव्हांखे असां न Paytm जो जेको बारकोड असां मोकिलियूं पिया उन ते ई तव्हां पेमेंट कंदा ऑनलाइन। ॿियो हिननि जी ॿी का शाखा कान्हे। अगरि केरु तव्हांखां को छोकिरी जो फ़ोन थो अचे पैसनि लाइ करे या छोकिरी जो या अन्य कोई तव्हांखे चवनि था कि लाइफ पार्टनर ग्रुप में तव्हां पैसा मोकिलियो, तव्हांखे मोकिलण जी ज़रूरत कान्हे। इन ई नंबरनि ते तव्हांखे संपर्क करिणो अथव, इहे ई तव्हांखे बारकोड मोकिलींदा ऐं असां तव्हांखे स्क्रीन ते बि उहो बारकोड ॾेखारियो पियो, जिते तव्हां रजिस्ट्रेशन कराए डायरेक्ट पैसो उमाणे तव्हां तव्हांजी धीअ लाइ, तव्हां पंहिंजे पुट लाइ करे घर वर ॻोल्हे था सघो। जय श्री झूलेलाल।